दव पुतबारी होरमारिन। एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन एन्देर लूर मलका देवान ख़ीरी जे बस्तालकन, तो पहिला क्लास नाम ईरका रहचकत, तो इन्ना दूसरा क्लास नू एरोत का ख़ीरी नू मुन्धवारी एन्देर कत्थन तिंगका रई। तो इन्ना ता क्लासन ईरना ती मुन्ध नाम चेरता क्लासन तनिक ओना याद ननोत का देवानस जे रहचस, यानी कि पुना देवानस, यानी कि बीड़ी गही तंग भइयोस जे रहचस, आस तनिक उल्ला गे देवान बंचका रहचस। तो आसिन एन्देर परखआ गे बेलस जे रअदस, आस एन्देर नाख गोटंग आलुन बेद्दर की ओन्द्रआ गे बअदस। हाँ, तो अदिन आस बेद्दा गे लक्का रअदस। औंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम आगे ख़ीरी नू एरोत का एन्देर कत्थन मुन्धवारी तिंगका रई। हाँ, तो एरा, आस अंधुवारा अरा बकरस केरस ने हरा बीड़ी गही तंगड़ेस। हाँ, आस अंधुवारस केरस, यानी कि वो क्या अकबका गया। हाँ, अन्नु हूँ आस गोट्टे राजी नू इबड़ा आलोन बेद्दताच ईरियस पहें एन्ने नामे गही आलो एकसन हूँ मल ख़क्खरा। सगरे तरते हैरान मनर ख़ड़दर आस पच्चा देवानस गुसन केरस दरा खरा गोहरारआ हेलरस, यानी कि बीड़ी गही तंगड़िस जे रअदस आस गोट्टा, यानी राजी नू आस इबड़ा आलोन बेलस गही एन्देर पेसका आलोन बेद्दा गे आस एन्देर अज्जु इज्जु बेद्दा हेलरा और आस एन्देर बेद्दा दूसरारिन हूँ बेद्दताच ईरियस। अन्नु हूँ आस बेद्दा पोल्लस और ख़क्खा पोल्लस। तसे आस हैरान मनर की आश्चर्यचकित मंजस। तसे आस एन्देर हारचस केरस बेद्दनुम बेद्दनुम और आस बेद्दा पोल्लस ख़ने आस एन्देर पच्चा देवानस गुसन जे आस एन्देर छुट्टी नू जो कुल्ला गे केरका रहचस, अदना आलस गुसन, अदना देवानस गुसन चइल कादस दरा खरा गोहरारदस, यानी कि बिनती नन्दस। गोहरारना यानी कि बिनती नन्ना का नीन एंगा गे सहड़ा नना, हाँ, एन्ने बअर की। ख़ने आ देवानस बाचस, बेस, एन इबड़ा नाखो आलोन चिओन मुदा नाख उड्डू रूपा ढिबा मुन्धिम होओन, यानी कि देवानस बाचस, ठीक, अगर आस बआलदस तो एन तेंगोन मुदा अदी ती पहिले एन इबड़ा आलोन, चेरो आलोन चिओन मुदा अदी गही एन्देर उड्डू रूपा मुन्धिम होओन, यानी ढिबा हूँ उड्डी उड्डू होओन, मतलब मुन्धिम, तेंगना ती मुन्धिम एन ढिबा होओन एन्ने लेखा आस बअदस, हाँ। बीड़ी तंगड़िस तंगदई ती ढिबा नेअर होच्चस दरा पच्चा देवानस गे नाख उड्डू रूपा ढिबा चिच्चस, यानी कि इसन कत्था रहचा का मतलब ओन्टे आलो गही ओन उड्डू ढिबा होओन एन्ने लेखा आस बाचका रहचस। ख़ने बीड़ी गही तंग भइयोस जे रअदस आस बीड़ी गुसन कादस तसे अदी गुस्ते ढिबा नेअदस होच्चदस दरा पच्चा देवानस गे नाख उड्डू रूपा ढिबा चिच्चस, यानी कि रूपा गही सोना रूपा जे मनी अदे अन्ने लेखा आस ढिबन चिच्चस नाख उड्डू, हाँ। पच्चा देवानस नाख उड्डू रूपा ढिबन झोकचस, यानी कि रूपा गही ढिबन आस नाख उड्डू झोकचस, हाँ। अन्तले आस एंड़ गोटंग आलोन चिच्चस, ओन्टा कराट नू उर्मी एम्बा अरा ओन्टा तुम्बा नू हुरमी जिया रहचा। पच्चा देवानस बीड़ी तंगड़िस गे इबड़न चिअर बाचस, बेलस बेक उइयु अरा बैमान आलोन नेओस होले आनके का इबड़ा आलो गा आ पच्चा देवानस गुसन रई, यानी कि आस बाचस का ओन्टे कराट नू आस हुरमी एम्बा आलोन चिच्चस और नन्ना तुम्बा नू हुरमी जिया अरा पच्चा, मतलब आस बाचस का और एंड़ गोटंग तो आद एन्देर हुरमी ती बैमान और हुरमी ती बेक उइयु आलस गा एन्देर पच्चा देवानस तलदस एन्ने लेखा आस बअदस, हाँ, और आसी मतलब बेलसिन तिंके चिके एन्ने लेखा पच्चा देवानस बअदस, हाँ। बीड़ी तंगड़िस कराटन अरा तुम्बन होअर रिझिरनुम बेलस गुसन केरस, यानी कि बीड़ी गही तंगड़िस जे रहचस आस कराटन अरा तुम्बन होअर की रिझिरनुम बेलस गुसन चइल कादस, हाँ। बेलस दरा बीड़ी एड़ो झनर संगेम उक्का रहचर, यानी बीड़ी और बेलस एड़ो झनर संगेम उक्का रहचर। बीड़ी तंगड़िस आरिन मुंजरा मनर बाचस, कीड़र गही संगरा सहाड़ा, एन हुरमी एम्बा अरा हुरमी जिया गा ओन्द्रकन, पहें बेक उइय्यू अरा बेईमान आलो गा आ पच्चा देवानस गुसानिम रई, यानी कि औंगे अबड़न गा आस गुस्ते किम नेके, यानी कि आस रिझुरनुम बरदस और बादस का इदा हुरमी जिया आलो और हुरमी एम्बा आलोन एन ओन्द्रआ लगदन और एन्देर बेक उइय्यू और बेईमान आलस गा आसिम तलदस, आस गुसन रई और आस तिम नीन नेके, एन्ने लेखा बेड़ी गही तंगड़िस बेलसिन बअदस हाँ। बेलस आसिन मेंजस, इबड़न नीन एकसन बिद्दकय, यानी कि इबड़ा आलोन नीन एकसन बिद्दकय हाँ। इबड़ा आलोन निंगा गे ने चिच्चा, यानी इबड़ा आलोन निंगा ने चिच्चा, नीन नेखय ती बिद्दकय और निंगन ने चिच्चा, एन्ने लेखा आस बअदस हाँ। तंग साड़स आना किर्ताचस, यानी वो जवाब दिया, इबड़ा आलोन गा आ पच्चा देवानसिम चिच्चस, यानी इबड़ा आलोन गा आ पच्चा देवानसिम चिच्चस, एन्ने लेखा आस तिंगियस चिच्चस। बेलस कराटन कोल्लर ईरियस अइय्या बेक रहचा। बेड़ी हूँ कराट नू उइका आलोन ईरिया, यानी कि कराट नू बेक रहचा और अदिन बेड़ी हूँ ईरिया उई आलोन हाँ। तले बेलस अरा बेड़ी एड़ो झनर तुम्बन चलखार ईरियर, अइय्या एन्दरा हूँ मला इथरई। खने आर तुम्बन कटिक ढेरंगो नंजर, खने गा अम्मद तुन्दरा हेल्लरा, यानी कि आर हन्नी ओन्टे तुम्बन हन्नी नू कराट नू एरलनर का अइय्या बेक रई और नन्ना नू एन्दरा हूँ मल इथराली, ढेरको नंजर यानी टेढ़ा नंजर, खने गा अम्मद तुन्दरा हेल्लरा। बेलस अकचस अरा बीड़िन तिंगियस का बेक मल्ला रहचकन ती हुरमी आलो सिट्ठा सुर्रो एम्बा मलका लग्गी, यानी कि बेलस तिंगालदस बीड़िन का अगर बेक मल रओ होले हुरमी आलो एन्देर सिट्ठा सुर्रो मनो कालो, एम्बा मलका लग्गी। औंगे बेक हुरमी एम्बा आलो तली। बेगर अम्म गही एकअम आलो हूँ कुन्दरआ परदा दरा उज्जा पुल्ली, यानी एकअम आलो कुन्दा, अगर अम्म मल रओ होले कुन्दरो दरा परदा उज्जा पुल्ली, अगर अम्म मल ख़क्खरा होले हाँ। औंगे अम्म उर्मी जिया तली। बेलस आ बीरिम पच्चा देवानसिन पढ़ताचस दरा मेंजस, बेक उइयू अरा बेईमान आलो एखो ओन्दरकय, यानी कि बेलस आ बारिम पच्चा देवानसिन मतलब मीख़ियस दरा बाचस हाँ, का बेक उइयू अरा बेईमान आलो एखो ओन्दरकय, अबड़ा आलो एकसन रई, एन्ने बार की हाँ। खने पच्चा देवानस ओन्टे अल्लन एदअर बाचस, उर्बय बेलय बेक उइयू गा अल्ला दिम तली, आद तंग्है उर्बस गही जुट्ठा कट्ठन अम्बड़िन सखड़िन ख़ेचा अम्म गुट्ठिन मोख़र ओनर उज्जना गूटी तंग्है उर्बस गही कत्थन मिनी अरा नलख ननी, यानी अल्लन एदआलदस और एन्देर हुरमी उल्ला आद निंग्है जुट्ठा कट्ठा सखड़ी गुट्ठिन मोख़ी और एन्देर अन्नु हूँ आद खेअना गाटी निंग्है मतलब आलर संगे नुम रई, अदिनुम इसन बाचका रई का आद एन्देर ओनर मोख़र की हूँ तंग्है उर्बस गही कत्थन मिनी अरा नलखन ननी हाँ। बेईमान गा जौन ख़द्दी बगर तलनर एन्देर ईर गे तंगआ चुन्हा ख़द्द चिअनु हूँ ईरिन मेना ख़ने बओर का एन्दरा हूँ मल चिच्चर, यानी कि अगर एन्देर जौन ख़द्दी गर जे रहनर आर एन्देर बेईमान तलनर आरिन इन्दिम चिआ अन्नु हूँ अगर इन्द्रआ नुम मिंजर का इन्द्रिम घटी टुटी मंजा अन्नु हूँ आर बओर का एन्दरा हूँ मल चिच्चर एन्ने बअर की हाँ। इवंदा कत्थन मेना ख़नेम बेलस बाचस, एन्ने जौन ख़द्दीरिन गा फसियर पिटना दिम कोड़े मनो, यानी कि एन्ने ननु जौन ख़द्दी बगरिन का एन्देर फांसी ननर की दिम पिटना चिअना दिम कोड़े मनो हाँ। नेलम एन्ने ओर्मा जौन ख़द्दीरिन फांसी नू अरगआ, नेलम एन्ने लेखा घुखऊ जौन ख़द्दी बगरिन फांसी नू अरगआ एन्ने बअर की हाँ। पच्चा देवानस बाचस, मला बेलायो एन्ने अम्बा पेसआ, यानी कि पच्चा देवानस जे रहचस आस बालदस, मला बेलायो एन्ने अम्बा पेसआ, एन्ने लेखा आदेश नीन अम्बा चिआ, नीन हूँ गा नेख़अम नीकइम जौन ख़द्दीर दिम तलदय, यानी पच्चा देवानस तो लूरगर रहचस, आस बआलदस मला, नीन हूँ तो नेख़अम जौन ख़द्दी तलदय, तो नीन हूँ, निंगन हूँ फसी नू अरगना गही उल्ला बरआ ओंगी, आंगे ना नीन एन्ने अम्बा नना एन्ने लेखा आस बअदस, हाँ। बेलस देवानस गही कत्थन मेनर छछेम मंजस केरस, यानी कि बेलस जे रहचस देवानस गही कत्थन मेंजस और छछेम मंजस केरस, यानी चुपे मंजस केरस। बेड़ी हूँ अक्खा का ई पच्चा देवानस तंगड़िस ती बग्गे लूरगर अरा गुनगार रअस, यानी कि बेड़ी हूँ अक्खा केरा का मानिम ई एन्देर अदना आलस जे रअदस आस अकम एन्देर हुसियार लूरगर बुद्धगर आलस रअदस एन्ने बअर की। हाँ, बेलस तंग साड़सिन बेड़ी गही तंगड़िसिन देवान ओहदा ती एत्ताचस अरा पच्चा देवानसिन फिन आ हुदा नू उइयर आस गे नलख चिच्चस, यानी कि बेलस हूँ अक्खस केरस और बेड़ी हूँ अक्खा केरा का ईस एका लेखा आलस रअदस, ईस ती राजी पाटी एकासे चलरओ, अदिन आर होरमर दव ले बुझुरर केरर, अदी ख़ोख़ा आर पच्चा देवानसिनुम फिन से देवान कमचस और एन्देर बेड़ी तंगड़िसिन मतलब देवान ओहदा ती एत्ताचर चिच्चर, हाँ, अदी ख़ोख़ा पच्चा देवानसिम एन्देर और हुदा नू उइयर, हाँ, मतलब आस नलख नना हेलरस। आसिनुम देवान कमचस, यानी कि पच्चा देवानसिनुम देवान कमचस। राजी चलाबअना नलख दव लेकन मना हेलरा, इसन नलचा लिखचका रई, हाँ। मुन्दा इसन नलचा मल मनो, यानी कि एन्देर राजी चलाबअना नलख दव लेकन मना हेलरा, यानी पच्चा देवानस फिन से गद्दी नू उक्कियस, ओहदा नू उक्कियस, तसे एन्देर राजी पाटी जे रहचा, ख़ेख़ेल जे रहचा, आद दव लेकन चलरआ हेलरा। तो एन घोखदन का नीम ख़ीरिन दव लेकन बुझुरकर और ख़ीरिन नमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो ने एरा गे।